छत्तीसगढ़ प्रगतिशील अनियमित कर्मचारी फेडरेशन के सदस्य मन आज नवा रायपुर म 10 सूत्री मांग ल लेके निकालेन रैली, जेमा बड़ संख्या म उकर सदस्य मन ह शामिल होइन। छत्तीसगढ़ प्रगतिशील अनियमित कर्मचारी फेडरेशन छत्तीसगढ़ के शासकीय कार्यालय में काम करने वाला अनियमित कर्मचारी मन के एक संगठन हे, जेमन मन नियमितीकरण, स्थायीकरण के मांग करत हें, संगे संग न्यूनतम वेतन और दूसर प्रकार के सुविधा भत्ता के मांग करत हें। ये कर्मचारी मन के कहना हे कि अंशकालीन कर्मचारी मन ला आउटसोर्सिंग या ठेका या सेवा प्रदाता कंपनी के माध्यम से काम में न करके स्थायी नौकरी में रखे जाए, जेखर से ओमन के परिवार के सामने भी रोजगार के समस्या झन रहाय। ये संबंध में आज कर्मचारी संगठन के सदस्य मन तूता नवा रायपुर में ध्यानाकर्षण रैली के आयोजन करिन। एमा प्रदेश भर के 75 से अधिक अनियमित संगठन के करीबन 10,000 कर्मचारी मन भाग लीन। कर्मचारी मन के कहना रहिस कि राज्य सरकार ला ओमन के पिछला 5 से 10 साल के सेवा ला ध्यान में रख के ओमन के पक्ष में फैसला करना चाहिए, जेकर से ओमन के भी परिवार के सामने आर्थिक संकट जोन आवत हे, ओकर समस्या के समाधान हो सके। छत्तीसगढ़ प्रगतिशील अनियमित कर्मचारी फेडरेशन प्रदेश के शासकीय कार्यालयों में कार्यरत अनियमित कर्मचारियों की नियमितीकरण, निकाले गए कर्मचारियों की बहाली, न्यून वेतन पाने वाले कर्मचारियों को न्यूनतम वेतन देने, अंशकालीन कर्मचारियों को पूर्णकालीन करने एवं आउटसोर्सिंग, ठेका प्रथा, सेवा प्रदाता समूह या समिति के माध्यम से रखे गए कर्मचारियों को विभाग में रखने जैसे मुद्दे को लेकर के कल 20 जुलाई 2024 को ध्यानाकर्षण रैली कर रहा है। इसके माध्यम से हम अपनी बातों को मजबूती से शासन प्रशासन के समक्ष रखेंगे। ये संबंध में कर्मचारी संगठन के पदाधिकारी मन के कहना है कि नेता और मंत्री से भी अपन मांग के संबंध में कतको घांव ज्ञापन दिए जा चुके हैं, एकर बाद भी कोई कार्रवाई नहीं होए के सेती आज ओमन ला रैली आयोजन करना पड़िस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।